तो प्रणाम भाई लोग। कैसन बानी लो? हम आशा करतनी कि लोग बहुत अच्छा बानी लो। तो चलिए हमने जो फिलहाल मौजूदगी बे उ बे छोटका मिर्जापुर जौन की नहार को बोलेला, ठीक बा। यहाँ इन्हीं हसन तो एगो हमनी के दुकान मिलल है, जौन की रोहित मिष्ठान भंडार के नाम से ही बा। जौन बाकी दुकान चलेला। ई दुकान जो है मिठाई वगैरह के दुकान हवे। तो हमनी कहनी हसन यहाँ थोड़ा सा समोसा वमोसा खाए कर लो, जौन भी खाए कर लो खैनी हसन। कहनी से हमनी के एगो थोड़ा सा वीडियो भी बना ली सन। बड़ा अच्छा लागल दुकान देख के हमनी के वीडियो बनाई सन। चाय भी जी के जोन पीनी है सब बड़ा फेमस चाय बा यहाँ के। एकदम हमनी के मजा आ गया चाय पी के। मुंड जोन बा हमनी के बिल्कुल फ्रेश हो गए, एकदम जोन कहला कि दिमाग ताजा हो गए, ठीक बा। तो हमनी के चलम सन आ तनी हेने देखा दी चल के मिठाई के जो नजारा बा वो देखा दी तनी भाई लोग के। ओने पीछे थोड़ा समोसों के बावे ओकरो के दिखा दे। तो चलम हमनी के भैया के लगे थोड़ा सा टू बतिया सन। तो चलिए देख सकता नहीं कि ये बानी रोहित भैया जो की होटल के मालिक बानी, बढ़िया कलाकार हैं। एक से एक मिठाई, एक से एक खाना, एक से एक स्वादिष्ट जौन बाकी यहाँ के जौन भी सामग्री बनावनी बहुत ही शानदार बनावनी। कहीं ना कहीं यहाँ के जौन हाथ में काला बा हुनर बावे, ये बहुत ही एगो अलग पहचान के एगो यहाँ के लेवल बावे। हमने के जौन समोसा भी खैनी है सब बड़ा टेस्टी बनैले है। जौन की देख सकता नहीं कि वे समोसा के यहाँ के रोटी बेला तनी जौन की में थोड़ा सा भूंजल है चोखा ओखा बावे आलू के एकरे के ओकरा के डाल के समोसा में फ्राई करके ही तो बनावल जाला। तो देख सकत तनी दुनिया बानी। तो भैया पहले तो हमनी के चैनल में स्वागत बावे। चलो स्वागत है। ठीक बटे। आ तनी एने देखी का नाम पड़ी राउर? रोहित कुमार शाह। रोहित कुमार शाह। अच्छा ई जौन होटल के ख्याल बा ई कहाँ से आइल जो ना हमरा होटले करे के बा? बहुत बचपन के सपना रहे। बचपन के सपना बा माने रुआ घर के लोग ये हमेशा कइले बा। मैं खानदाने होता थी माने खानदानीय है दुकान वगैरह के ना। देख सकत नहीं खानदानीय हो। अरे बोले कौन कौन मिठाई मिलेला जी? हमारे बम मिठाई मिली। ई बम मिठाई कौन है जी? वो बम एगो मिठाई होला ब्लास्ट हो जाए समझे खाई तो ब्लास्ट हो जाए। बम ब्लास्ट हो जाए खइले के बाद? केने बा बम जी तनी बम दिखाई तो हमरा दर्शक लोग के देख सकत नहीं कि जौन बाकी है ये बम बा। एगो बम बम जौन बाकी देश के आजाद करावे में कामयाब होला। ई जौन बम बा खइला के बाद कभी बम से आदमी उड़ जाई तो बड़ा खतरनाक बम बा। आई लो एक बार खा के एकरा चेक कर लो। चलिए नहीं देख सकता नहीं कितना बढ़िया मिठाई बा। जौन के स्पंज मिठाई बा छेना के जौन मिठाई ई बनेला, ठीक बा। अब हमनी के फेर जी आम सन तका जी। तो ई बम के तो हमनी के जान गनी सन। ये समोसा बड़ा टेस्टी बनावत तनी कहां से लुराइल बनावे के? ये उस्ताद हमारा दरभंगा जिला का उनसे सीखले बनी। उस्ताद से सीखले बनी? केहू में उस्ताद के काम पड़ला का जी? जी उस्ताद के काम उस्ताद के काम पड़ला। देख सकत नहीं आ जौन मिठाई बा कितना कितना रुपए किलो के बा? 200 से लेके 250 300 400। 200 से लेकर 250 300। हमार दर्शक आवत लो तो 10-5 रुपए कम हो जाई कि ना? हो जाई। चलिए इतना तो कहनी कि मैंने हमार दर्शक जितना भी आइल देखे खातिर 10-5 रुपए यहाँ कम कर दे। एगो हमार भाई एने आइल बनी तनी एने आ जाई रुआ बैठी यहाँ जौन बाकी हमनी के ये होटल के बारे में, ठीक बा। ये जौन होटल के बारे में भैया के बारे में हमनी जनिए से तो नहीं सब होटल के बारे में रिएक्शन करे खातिर कई सही बात है जी कि जौन बाकी यहाँ के मिठाई बेचनी बड़ा टेस्टी बेचनी। बहुत मशहूर बनी है। बहुत ज्यादा मशहूर बा ना। राउर का नाम पड़ी? धनेश कुमार। धनेश कुमार। और वो यहाँ बिजनेस ये बनी? हम सब्जी के दुकान बा, कोल्ड ड्रिंक बा जी। सब्जी या कोल्ड ड्रिंक के दुकान मैंने खोले बन हुआ। देख सकता नहीं है बिजनेस ये बनी जौन की यहाँ के दोनों जना भाई भाई लो जौन बाकी के आपने सामने यहाँ के दुकान बा, ठीक बा। तो यहाँ के दुकान के भी थोड़ा सा रोवतन जाके फोटो दिखा दी हमारा दर्शक लोग के। चलिए हमने देखनी है सब धनीश भैया के जो दुकान बा सब्जी के वो देखनी है सन। ओमे कोल्ड ड्रिंक वगैरह भी सब बेचाला आ गुटखा के भी जो बाकी दुकान गुटखा वगैरह सिगरेट के भी दुकान यहाँ के ओमे बेचे नहीं हमें जो की नशा पताई से भी संबंधित जो बाकी यहाँ के बेचे नहीं। तो और हमने के दू भाई लोग से बतियाम सन तो कितना ले कमाई हो जाला जी? बिहार निकल जाला काम लायक हो जाला ना। राउर जी? हाँ काम लायक हो जाला। कैमरा क्यों होता नहीं हमारे काम लायक। अच्छा ठीक बा। चाय के बारे में ना बताइए कि चाय इतना स्वादिष्ट वो कहाँ से बना होता है? सबके हाथ के इल्म है। हाथ के लिए बना सिगरेट का मसाला नहीं केनु ना ना चलिए नहीं हाथ के सफाई नहीं है के देख सकते हैं चारों टेबल वगैरह के सब व्यवस्था बावे माने बैठे उठे कोनो दिक्कत नहीं है होटल में। और लोग सब कहबे कनी है कि जो होटल बावे बहुत ही नामी होटल हवे माने गोपालगंज जिला में ही होटल के चर्चा चलेला वही से हमनी काहे रहनी होता, ठीक बा। तो बहुत हमनी के अच्छा लगल ये लोग से बात करके। तो हम तो लोग से ये कहम कि यहाँ आई लो
आज जौन बम मिठाई बावे एक बार खा के देखी लो रोलो उड़म लो ना ओकर नामे है खाली बम मिठाइया के यहाँ के मन कहनी है कि वही जोक सपाट कोई नहीं है लेकिन आई लो बम मिठाई खाई लो एगो 10 रुपए मिलला ठीक बा अगर 5 गो खाता नहीं तो 45 रुपए दे देम तो हमनी के कह देम तो रोलो के दे सकता ठीक बा बस अब इतने कहम से तनी वीडियो ज्यादा शेयर कर लो ताकि दूसरा तो दर्शक के पास हमारी वीडियो जाओ हम लोग आई लो बम मिठाई खा के जाए लो बस एक खातिर हम कहम अब जय हिंद जय भारत।